के जे विधाता रहले बिगड़ल उनकर समैया हो। लंका में घूट घूट के रोवेली सिया मैया हो। दुनिया के जे विधाता रहले बिगड़ल उनकर समैया हो। लंका में घूट घूट के रोवेली सिया मैया हो। दशरथ के भइले मारन, दशरथ के भइले मारन राम के सोग में। श्री राम भइले पागल सिया के खोज में। श्री राम भइले पागल सिया के खोज में। भटकेल बनवा में सीते सीते पुकार हो। कतहु न मिलिहेन मैया मनवा भइले उदास हो। भटकेल बनवा में सीते सीते पुकार हो। कतहु न मिलिहेन मैया मनवा भइले उदास हो। रोवेले राम लक्ष्मण, रोवेले राम लक्ष्मण सिया के सोग में। श्री राम भइले पागल सिया के खोज में। श्री राम भइले पागल सिया के खोज में। समय न छोड़ले राम के दूसरा के कैसे छोड़ी हो। मनु महाराज गावे कर जोड़ी हो। समय न छोड़ राम की दूसरा के कैसे छोड़ी हो। मनु महाराज गावे कर जोड़ी हो। विपत के घड़ी आवे, विपत के घड़ी आवे शनि के जोग में। श्री राम भइले पागल सिया के खोज में। श्री राम भइले पागल सिया के खोज में। श्री राम भइले पागल सिया के खोज में।